आटा पाणी माई तरच, ई जीवन तरिये कोनी। करतानी मेरे भाइयो, नाच नकल मीठी लाग खिचडी डाया माई। हमार मनेन डाया माई खिचडी ज्ञान ध्यानेरो धिंगाणो कररी। ये बुद्धि मा भगवान ज्ञान दिनो जकोण, ज्ञान ध्यानेरो धिंगाणो कररी, भरारी वजी भारी, उभारी भरारी लोकू मा, ओन शेरारे लोक, म्हणजे हम थोडा दुर्भाग्य छा। मेरे भाइयो, करतानी लेलो संदेश गाडो बोलना बाला, ओ लेलो संदेश गाडो बोलना बाला, लेलो संदेश गाडो बोलना बाला। जय सेवालाल। आपण गंगावत किशोर भट्टू तांडा, ओर बाबे नाम राजू, वो शीतला देवीरो पुजारी छे। वो हाथेती हैदराबाद मा प्राइवेट जॉब करे छे, 125 रुपया दिनो छे। ओर घरे मा ओर बारे मा ओर बाल बच्चा सुख शांति रखावणो केतानी। जय सेवालाल। भाइयो, म बोलरो जकोण तमने भारी जाणो, पण तमार उपयोगी छे। एकदा गमत काय वेगी, विष्णु भगवान आणि लक्ष्मी येंदेर दोई जकोण बोला बाली वेरी। लक्ष्मी म्हणजे पिसा, लक्ष्मी म्हणजे पिसा, विष्णु म्हणजे भगवान। येंदेर दोई वादावादी वेरी। लक्ष्मी रेन केलाग, ये कलियुगेम केलागो मन ज्यादा लोक मानच। भगवान विष्णु रेन केलाग तोन कु मानिये, मन मानच केलागो। तो हम दोई तक्रार चालरी चालरी, जना लक्ष्मी रेन केलाग चाल केलागो आपण पूर्ती तलायेप जावा। आये पूर्ती तलायेप। कोण ज्यादा मानच भा, लोक केन मानच? म्हणजे बार काई ती सांभळो। आज सांभळेर गरज छ। हा, कारण का लार कोरोना, कोरोना आयो। हा, कोरोना नाम बीमारी ती लोक निरा नामेती काई काई अटॅक वेन मरगे। नामेतीच। कोरोना नामेती। अहो परती मन काई केर छ, जना बीमारी नामे मावडी ताकद छ, नामेती आपण अटॅक करन मर जारे छा, भगवान नामे ताकद घे कोनी? जरूर छ, जरूर छ। ओती तमार जीवन उद्धार वच। करतानी मेरे भाइयो, आये पूर्ती तलायेप लक्ष्मी आणि भगवान, आणि आयेर बाद वो गामेम एक मनक्या मरगो। मरगो जना आपण काई करू तो मरो खाट, खाट, खाट बांध नाके, चार मनक्या वटा लिदे, आणि वटाना आंग आंग चालरे। लार लार लोक, लार लार लोक। लक्ष्मी काई किदी, वो चार मनक्या खाट वटान जारे ते नी। ओर आंगेती जकोण पिसा, सोनेर पिसा ढग पाड़े लगी वर्षा, पाणी वांग बरसात। भलो मोटो ढग पड़गो। जना लारेर लोक ये चार खाट ले जारे जकोण हुबरे गे। लारेर लोक केलाग काई वात छ, का हुबरे गे? आत केलागो सोनेर पिसा ढग पड़रो छ केलागो ऑटोमॅटिक। लोक रेन केलाग, अरे रे, वेंडो, वेंडो, वेंडो। अरे लोगो चालो, कमाई करो, कमाई करो। से धाटे कोनी काई लारेर लोक, कोई खिशा भर, कोई झोरा भर, कोई खोळो भर, सोनेर पिसा, पिसा, बरे धाटे, धासेर बाद, अबे चार मनक्या खाट वटा मेले तेनी, ये रेन केलाग वेंडे, आपण काई खाटच वटान रिया काई केलागो, से लोक कमाई कर लिदे नी, हा, बस वो खाटेन काई किदे बाजू मेल दिने, हा, आपणी सोरा, वो बाजू मेल दिने, वही सोरे लगे, पिसा, पिसा सोरे लगे जना लक्ष्मी रेन केलाग भगवानेन, देख भगवान, केन मानच केलागो लोक, म आज पिसार वर्षाव करते बरोबर, से तासक हाई वटायला लगे केलागो। जना विष्णु भगवान केलागो, ठीक छ केलागो। ये लारेरी लोक जान पिसा का वटायला लगे, ये चार मनक्या खाट वटा मेले जकोण येई वटायला लगे। पण लक्ष्मी केलागो, म तोनी एक वात पूछू छु, से लोक पिसा वटायला चले गे, पण वो खाटेप सुतो जकोण का कोनी गो केलागो। तो केलागो का कोनी गो, ओरे माई म छेनी। ओरे माई म छेनी। ओरे माई, तो येने म से माई म छु करन तोन किंमत छ। म्हणजे कळी काई वात? कळी काई वात? तमारे हमारे माई भगवान छ। करतानी तमार धन, दौलत, गाडी, जोडी, माडी, हवेली छ। करतानी ओर नाम मत भूलो। ओर नाम मत भूलो। ओरे सारू, लेलो संदेश गाडो बोलना बाला, लेलो संदेश गाडो बोलना बाला। लेलो संदेश गाडो बोलना बाला। हम नकलेती छेटी रही जाय, व्यसनेती छेटी रही जाय, खराब वातेती छेटी रही जाय, जे वातेती भलो छ, वो वाते लार हम लागी जाय, कारण ई जीवन क्षणिक छ। ओ, कुणसो दन कसो आ जाय, कुणसो मनक्या कना चलो जाय, कळ कोनी। मेरे भाइयो, बस आपण कत आये, कती कोनी, काई लेगे, काई कोनी, हनु न करतानी। नाच नकल मीठी लाग खिचडी डाया माई। ज्ञान ध्यानेरो धिंगाणो कररी भरारी वाजी भारी। बर्बाद बुद्धि कररी, आछे विचार खराब कररी, तरी हम माई खुश वेरे छा। करतानी मेरे भाई, ओतराच कोनी, खूप हासरो, खूप फसरो, तरी वरणार घासरो। लोक समोर काळ फुटेलार, तरी खुशी मनासरो। आप सगळे माई, तमने फसायेवाळ खूप छ, हसाडेवाळ खूप छ। हा, मेरे भाई, करतानी सावध रो, सावध। हमारोडे 2 रुपया, 2 रुपया तमार समो आवचो कोनी को? 2 रुपया म्हणजे, अहो आवचो, वो कच, कलकत्ता दुकान, मुंबई दुकान, दिल्ली दुकान, सोनेर दुकान, चांदीर दुकान, कपडार दुकान, हा, ये धानेर दुकान, तमने जतरा लागे ओतरा ले जाओ, पण हमने पेटेन दे दो। असे के, म हानू काय करू छु? दुःख वाटच मन, दुःख वाटच। अरे, आज तम मन अतरा धुरेती बलायचो, 300 किलोमीटर ती म जना आता आयो की दी वात आची मळी चाय, दी वात आची मळी चाय। करतानी, तो म मार बस झोळी भराई चाय करतानी। हा, कोनी, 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 कोनी। मेरे भाइयो, हा, सावध वे जाओ। मार समाजेर कुण छ, समाजेन केवाळ चले गे रे, चले गे। गुरु और प्रेमदास बाबा, हम ओळखे कोनी। खरोखर ज्ञानेश्वर महाराजेर अवतार रो, अवतार। हा, मेरे भाइयो, एक एक मंत्र छ, जना एक भजनेम केगो, आदरड बादरड काय बोलू, दिया चांदी सोने बोलन बोलू। आदरड बादरड काय बोलू, चांदी सोने बोलन बोलू। ये भजनेर अर्थ कळो कोनी आपणेन। काई कळू, आचरड बाचरड काई बोलू, चांदी सोनो भिया मोजन मेलू। हा, म्हणजे काई, अरे अब हांडीभर जामण मत पियो। हांडीभर जामण म्हणजे काई, वलटी सलटी वात, येरो घराणो, बाईरो घराणो, भियार घराणो, छोरार घराणो, व्हीपीरो घराणो, काई काई जाम ये दिसारे जेर घराणो। आणि हा वो मासाचा करतानी जामण, वोन कच जामण, वो जामणती जीवेर उद्धार वेनी, पिढीरो उद्धार वेनी, समाजेर उद्धार वेनी। चमचाभर घी, घी, घी म्हणजे भगवानेरो नाम। तमने चार वेद, सात शास्त्र, 18 पुराण मत कळे दो, फक्त भगवानेरो नाम लो, नाम लो। म्हणजे चमचाभर घी, ओती तमार जीवेरो उद्धार, पिढीरो उद्धार, घरेरो उद्धार, समाजेरो उद्धार, नगरीरो उद्धार। ओर लार ऊ भजन को, आचरट बाचरट काई बोलू, भिया चांदी सोनो मोजन मेलू। हमने कळी कोनी वात, कळी कोनी वात। करतानी ले लो संतेर सला, गावे धुना ना बाला, ले लो संतेर सला, गावे धुना ना बाला, ले लो संतेर सला, गावे धुना ना बाला। कोई बचाए नी, कोई छुड़ाए नी, तातोड़ देखो लागे। ये जीवनेन तारेवा, छंदेम छंद, कोसो आचो छ, तमने मालम छ? जना संत के भक्ति, भक्ति जेन भक्ति कच, भक्ति म्हणजे भगवानेरो नाम, ई जीवनेन तारेवाळ वस्तु छ, वस्तु छ। करतानी हरि नामेरो लगावो छ। शेवटेन तमेन काम आयेवाळो। वाटेती आरो, वाटेती आरो तो सावू मनक्यार भगवानेन वर दया आवगी। दया आवगी तो काई कीदो, गरीब र, सावू र, भगवान काई कीदो, सोने चांदीर गठडी, जे वाटेती आरो तो, वो वाटे पर सोने चांदीर गठडी बांधन मेल दिनो। कि बा वो आता आता आये, आणि सोने चांदीर गठडी वटा लिए, येर गरिबी चली जाय, ई श्रीमंत वे जाय। जना वो वाटेती, जे वाटेती आरो तो, आता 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 आयो, गठडी कनेशी रेगी, गठडी कनेशी रेगी, ओर एक वाते मग वात आई। काई, काई रे भाई के लागो, आपण आकी वाळ के लागो, वाटेती चालाछा, आंधळो कू चालतो रे भाई के लागो, आंधळे खोड काढन चालेल लागो, गठडी लार रेगी, गठडी लार। म्हणजे तरी काई तमने वात, अरे भगवान तमने संधी दिनो, ई गंगा तमार ताणी लारो, हम ए गंगान ओळखी चाय, जीवने ओर माई आंघोळी करली चाय, उद्धार करली चाय। हम जर आंधळे वांग आंकी मिचन बाकी खोड काढिया, तो संधी चली जाय, संधी। आपण केर भरोसे चाल रे, हिंड रे, फर रे, केरे भरोसे पर, हा, करतानी, जेरे भरोसे पर मार रे उडी, असो दयाळू चलारो गाडी। धार फरे, धार रचनी काई कचो ऊपर फरच, हा, कुकडीन पकडेवाळा घारच कचो तब ऊपर फरच कोण? समेळी, समेळी, समेळी। हा, हा, वो समेळी ऊपर फरच, हा, पण ओर नजर कत रच, हेटे पिला ऊपर। जो तम संसार प्रपंचेम रो, पण भगवाने सामू ध्यान रखाडो, ध्यान रखाडो। ईज भक्ती छ, ईज भक्ती छ। अरे भक्ती करे सारू घरदार छोडणो लागेनी, संन्यासी बनणो लागेनी, टेकडा बेसेर गरज छेनी। गुरु रे प्रेमदास बाबा को, हाती काम, हाते माई काम, मुखे माई नाम। हातेम काम, मुखे माई नाम। तम खरोखर तमार सामू भयानक मोटो करपा छ। मेरे भाइयो, ओरे सारू, उपकारे याद रे दो। बाप दो, माता बालो, विचार विचारो। शेवटाला एकदा हात ऊपर करा। गोपाला, गोपाला, हा, तमने रातेरी जागरण रखाय को, हा, काले तम, आब आपणे समोर सवार यज्ञरो कार्यक्रम वेवाळो छ, ये सवारच नी यज्ञ। हा, एकदा ऊपर हात करा, ऊपर हात करा, शेवटाला हात करा। वा भाई वा, भाई वा। हा, शेवटाला हात ऊपर करा आणि भगवानेरो गजर करा। सेवालाल जेतालाल रूप सगुणा बाबालाल। सेवालाल जेतालाल रूप सगुणा बाबालाल। रूप सगुणा बाबालाल। रूप सगुणा बाबालाल। रूप सगुणा हीरालाल। सेवालाल जेतालाल रूप सगुणा बाबालाल। नामेरो करो जयकार, विये तुम्हारो उद्धार। जय जय जय। हा, अरे एखादी सावकारेर हम जय जयकार जर करिया, वो सावकारेर ओन खुशी वाटिये, खुशी वाटिये, खुशी वाटिये। अन आपणे सामू एखादी कर्जाई जर रे वो, तो वो क्या रे, उजी लेजो, रेद, रेद, काळजी मत कर। जो भगवानेर जर आपण जय जय करिया, कवडाई संकट आये, कवडाई काळ आये, से निवारे वाळो ऊच, ऊच। करतानी ये नवे रोज सेवा नामेरो जयकार, ये आता मारो, ये नवे रोज सेवा नामेरो जयकार, ये नवे नगरी वाडी हरी भरी, नगरी वाडी हरी भरी, यज्ञ म्हणजे ई नामेरो गजर, ई यज्ञ कच, महान मोटो यज्ञ छ। आज नामदान छ, सवार अन्नदान वेवाळो छ, मूर्ति स्थापना वेवाळो छ। ई नामदान तमार जीवरो उद्धारे वाळो छ। अरे वाल्या कोळीरो उदाहरण देखो तो वाल्या कोळीरो, वाल्या कोळी मुळेम बामण रो बामण, पण मुळेम ओन संगत लुटारू चोरेर संगत मळगी, जना वो सेती ऊ लुटारू बणगो। पण जना ओन संतेर सवास मळी, वाल्यारो वाल्मिक वेगो, 60,000 वर्ष आंग आंग कथन कीधो, कथन कीधो। आज वो शक्ति भगवानेर नामेम छ, भगवानेर नामेम। मेरे भाइयो, ये नामेरो छ सेवा नामेरो, नगरी चंदन नामेती गजी बजगी, ई काई वाया जायवाळ छ का? कोनी, कोनी। ये नगरीमा काळ, कंटक, विघ्न से धात जायवाळ छ, धात जायवाळ छ। करतानी पवित्र भूमी छ, करतानी सेवा बापू आज हालो हाल। माला, माला। म्हणजे म बोलरो छू, आजेर जो यज्ञेरे मुद्दे बोलरो छू। तर म्हणजे मन बलाय, हा, की आज आपण दी वात आची मळी चाय करतानी को मुद्दा म साधू संतेर पुरावा तमार माम बोलो छो। एवढे खूप सम वेगळे वेगळे कार्यक्रम छो। हा, तमने हानू न वाट बा ज्योतिराम महाराज नकली आयेनी काई? अरे नकली बोलन काई फायदो छेनी। म एवढा, आब तो कोई केनी मन, 15-20 वर्षेर वात छ। म हानू भजन बोलरो, एक मनक्या आयो। मनक्या की महाराज, नकली बोल करा, हसाडेर बोल, हसाडेर बोल। जना म ओन को बा, तार वय काई छ आज? तो बाबा 60 वर्ष वेगे। तो मको तोन कनाती वात करी, 2-3 वर्ष तो तार बाळपणेम चलो गो, मको 5 एक वर्ष, तो हाव के लागो। 5 वर्ष वर तोन कती वात आई वे। 5 वर्षेती तो आवे ताणी मको तू 60 वर्ष ताणी वेगो, नक्कल सांभळ सांभळन वेंडो, तार जीवेरो कतरा उद्धार कीधो तू? अरे वेंडो, तारो तो जीवेरो उद्धार कीधो कोनी कीधो। अरे समाजेन 10-10 कोस ओटो झल्लेगो, नक्कल नक्कल करतानी। मेरे भाइयो, सावध हो, सावध हो, करतानी ओरे सावध हो। म प्रभु सेवालाल महाराजेन, याडी जगदंबा देवीन, सामंत दादान प्रार्थना करू छू। परपीडाती मन बचा दे, सदगती जीवन मळा दे। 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 हे भगवान, अरे भगवान अगर काई मांगेर छ, अरे सुख मत मांगो, संपत्ती मत मांगो, बस काई मांगेर ओर कन? सुख तो तमार हातेम छ, संपत्ती तमार हातेम छ। सुख जर मळार वे, ते जीवनेम तम निर्व्यसनी बणो। गुटखा मत खाओ, तंबाखू मत खाओ, बीड़ी मत पियो, दारू मत पियो, ऑटोमॅटिक जीवन सुख। हम पिसा देतानी जर ये व्यसन मोल लिया, तो हम तो बीमार पड़ेज वा, हम तो रोगी बणेज वा, दवाखाने डॉक्टर पेशंट बणेज वा। भगवानेन हात जोड़िया तो वो आचो कोनी, बीमारी कोण मोल लीधो? आपण लीधे। करतानी हमेन जीवनेर सुख रखाड़ेर छ, तो तम निर्व्यसनी बणो। सेवालाल महाराजेर मंत्र छ, म कोनी केरो। हा, प्रेमदास बापू, ज्योतिराम महाराज ये सेवालाल महाराजेर प्रचारक। सेवालाल महाराज को, दारू मत पियो, खोटे गवा मत दो, कसाबेन गावडी मत वेचो, कोर्टेर पायरी मत चढो। ई कुण को? बचेरी वात कुण केगो? सेवालाल महाराज। वो प्रचार हम तमने करे छा, वोरोज विचार। तो मेरे भाइयो, करतानी निर्व्यसनी बणो, ऑटोमॅटिक सुख। आणि संपत्ती, संपत्ती, अरे वावरेम भगवान छ। गुरुवर प्रेमदास बाबा केगो, वावरे माई भगवान छ, तम मेहनत करो। जना आपणे धान पिकिये, जना हम जो कोण तीर्थ धाम करिया, वाया नातरा करिया, शिक्षण शिकिया, हा, अब ऊपर हमार शान रही है, गाडी घोडा लिया, आणि आपण धान न पिको, हा, वावरे न पिको, तो काई लिया? म्हणजे भगवान कत छ? वावरेम छ, वावरेम छ। पण भगवान कन काई मांगेरो? फक्त ओर कन एकच वात मांगेरो। काय भगवान, हमेन इसे वात समाळे सारू, ई वात समाळन ले सारू, फक्त तू हमेन सद्बुद्धी द, सद्विचार द, बस वेगो। सद्बुद्धी, सद्विचार वो वात मांगो। म्हणजे तमार ई जीवन मळो हो, संसार प्रपंचेर वाडा शेवट चलो जावच। अरे एक मनक्या घर दी मजली माडी छ, वो माडी माई सोनो चांदी पिसा खूब छ, पण सोनो चांदी पिसा समाळेवाळ संतती आज छेनी। पण हमार सोनो चांदी पिसा काई कामेर? म्हणजे मारो केर तात्पर्य की आवडा बडा जीवन छ, हमारे माई जर सद्बुद्धी न विये, सद्विचार न विये, तो ई जीवन मळन फायदो काई? करतानी वो प्रभु सेवालाल महाराज सामू धावा। परपीडाती मन बचा दे, सदगती जीवन मळा दे। परपीडाती मन बचा दे, सदगती जीवन मळा दे। नाशिवंत पिसारो पसारो, आता काई छेनी रे हमारो। मन मोक्षेरी वाट बता दे, सदगती जीवन मळा दे। परपीडाती मन बचा दे, सदगती जीवन मळा दे। जत्रा केती वात पिसारी छ, केशे नाश वेवाळी छ, करतानी नाशिवंत पिसारो पसारो, आता काई छेनी रे हमारो। मन मोक्षेरी वाट बता दे, सदगती जीवन मळा दे। परपीडाती मन बचा दे, सदगती जीवन मळा दे। ई कुडी पिसारी अपुरी, ओ भाई, यमराज वलारो जभेरी। तमार। भगवाने कन ईज वात मांगो, हे भगवान, परपीडाती मन बचा द, सद्गती जीवेन मळा द। वेगी भक्ती, काई मांगे छ ओर कन? करतानी ई कुडी दिसारी अपुरी, ई कुडी दिसारी अपुरी, कुणसो दन कसो आय, कुणसो मनक्या कना चलो जाय, कळ कोनी। एम राजा बजारो भेरी, एम राजा बजारो तो भेरी, कुवासना परवला द। ए सेवालाल महाराज, कुवासना हमार जे गडाम ले जायवाळ वात छ, एन तू परवला द, परवला द। परपीडाती मन बचा द, सद्गती जीवेन मळा द। परपीडाती मन बचा द, सद्गती जीवेन मळा द। सद्गती रो गुण शिका द। मूळ पटक मेरो लगा द। तारी मूर्ती डोळामा वसा द। सद्गती जीवेन मळा द। परपीडाती मन बचा द। सद्गती जीवेन मळा द। ए भगवान, ए सेवालाल महाराज, ए साबा दादा, सद्गतीर गुण शिका द, सद्गतीर गुण शिका द, मूळ पट्टा कायमेरो लगा द, तार मूर्ती डोळामा वसा द, हमारे डोळार माई वसा द, मळे हे जीवनेरो खरो फायदो, खरो फायदो। नतर हम काई डोळा वसाऊ करिया, काई वस्तू वसाऊ करिया, ई जिंदगी नाश न व। करतानी पतो लागेनी रे निराकारी। प्रेमदास महाराज तुकारी। ओ भाई, अरे मारू करतानी मेरे भाइयों, मंगने सु नहीं मिला हाथी, बिन मंगे मिले मोती। हा, भगवानेन आपण ई जीवन भगवानेन मांगे काई कोनी। कुणसी तरी जन्मेमा, कुणसी तरी योनीमा, आपण तमार हमारो पुण्य र, करतानी तमने हमने जन्म मळोच, जन्म मळोच। करतानी प्रभु सेवालाल महाराजेन की हमने सद्गती जीवन मळा द। करतानी मळगोच बीर मळगोच। सुंदर जीवन मळगोच। इतर योनी तळगोच। पर्वत माई, भोजन माई, मळे जलमे भलाईच। अन सारू राम दवाईच, साधु संतेरी गवाईच। राम दवाई, साधु संतेरी गवाईच। लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तैरने को नम्रता और डूबने को। करतानी मेरे भाइयों, फुकटेरो भगवानेरो नाम छे फुकटेरो। करतानी मेरे भाइयों, मत जाजो रे गमतेमा। काई करन जावा? अरे हम रोये जब जग हसे, हम रोये जब जग हसे, हम हसे जब जग रोये। करतानी मेरे भाइयो, हमारे सारू जग रोई चाहे, ई काम करतानी आपण जावा। ओरे सारू प्रभु नाम भारी मजा। दुःख यातना छोडाव सदा। करतानी रे रे अलगादा। तमाम से देवे घरेर पामण छा, हम जाय आपण से जायवाळ छा। हा, अब म मार कार्यक्रम येते बरोबर म जायवाळो, म्हणजे आपण से भगवाने घरेर पामण छा। ओरे सारू आपण एक वाते सामू ध्यान रखाडा, चार लोक आपणेन आछे आछे केई चाय, ईज पाठपुरावा तमने हमने काम आयवाळो छ काम। वड जाय रे पखेरू बचे कत वालियो, वड जाय रे पखेरू। वड जाय रे पखेरू बचे कत वालियो, वड जाय रे। जतानी जीवन जीवच, ओतानी जीवनेरो साध्य छ रे भियाराम। बाई हो, भिया हो, तरुण पिढी हो, करतानी कुणसो दन कना जाय, पछ जमेवाळो छेनी। आज करो, सवार करो, पछ करो, कोनी कोनी। जनाती तो कळगो नी, जनाती तार हितेन जागजो, तार हितेन जागजो। केरो धको मारो मारो, काई छेनी तारो राय, केरो धको मारो मारो, काई छेनी तारो राय। जय सेवालाल। अब हमार टांडेर सेवालाल बैराने मा काम करे छे। आते ती ये यूट्यूब पर देखते रहे छे। ओरे करता होते ती वो ज्योतिराम महाराजेर भजने करता एक एक मनक्या 550 रुपया ई गंगावत भद्रू ओर बाबे नाम रामलू, आज गंगावत तिरुपति, एर्रालिंबा, आपण वसंतराव, वयसराव साडू, कोयट, आजी रातला तिरुपति, कमलू, ए तिन्ही जणा वळतानी 550, 550 रुपया, 1650 रुपया ते मेले छे। अंदर घरेन, अंदर बाल बच्चान, अंदर खेत वावड़ीन, सेवालाल महाराज आदि माया शक्ति सुख शांति रखाड़े। अंदोने ओ परदेशेती कमाताणी आचे दन जाणो केताणी हमारी इच्छा। जय सेवालाल। भाईयो, इगो खरोखर ई कृपा छ, म काई मार मनेती कोनी बोलरो, बोलायवाळ शक्ती वेगळ छ, बोलायवाळ शक्ती वेगळ छ। एमा तू ई जे आवाज तमेन जरी आटारो छ, प्रेमदास बापू, ज्योतिराम बापू जरी ओळखाणेर छ, पण मायर ओळखाणेर छेनी। मायर जो बोलेवाळो छ, वो बोलायवाळ शक्ती छ, वो याडी जगदंबार छ। बोलायवाळ शक्ती छ, वो प्रभु सेवालालेर छ। वो बोलायवाळ शक्ती छ, सामत दादार छ। हम एक निमतासी छा, निमतासी छा। अन वो तमार हमार हिते सारू जना भगवान मेले, जना भक्त लोक एकदा भगवानेन पूछे, भगवान तू कतरी छे? हम चारी धाम दिटे, पोथी पुराण दिटे, जत देखो तो भाटानच पाणी छ। पछ अब तू कत छी? जना पछ भगवान जना वो भक्तेन को, अरे म दी ठिकाणा छू कला, दी ठिकाणा। कत छी? पहिलो ठिकाणो संत छ वत देव, संत तेथी देव अन देव तेथी संत। संतेर ठिकाण म छू कलागो, संत जत छ, वत मारो अंश कलागो। एक। दुसरो, मंदिर मस्जिद मठेम छू कलागो म। भक्त लोक रेन कला, भगवान मंदिर मस्जिद मठ तो हम बांधे, ओन रंग रंगोटी किदे, एक मूर्ति घडाये, ओर नाम पाड़े, ओर माई कुकाई, त हा, ओर माई हानू, तम मंदिर बांधे, मूर्ति बसारे, ओर नाम पाड़े, तम आंगोळ स्नान करतानी, जना दर्शन लोचो, जना प्रगट वो मूर्ति माईती तमार हृदय माई म जाण कर दूचू कि म तमार घटे घटे माई छू। तो मेरे भाइयों, ये आज आपणे गामेर माई, ये रेडीपेठ जगदंबा नगरीर माई, याडी जगदंबारो ठाणो, सेवालाल महाराजरो ठाणो, गजेंद्र देवरो ठाणो, निरा आपण ठाणो कर दिने कोनी, रोज परभाती उठतानी, आंघोळ स्नान करतानी, आपण ओर दिवाबत्ती वेई चाय, और रोज आपण एक प्रत्येक मनक्या ओर दर्शन लेई चाय, हा, दर्शनेती तमेन सद्बुद्धी मळच, काळकंटक टळच। ये हमार गामेम जर नियमित रकाड्या, तो तमार नगरी उजी हरी भरी रेवाळ छ। आता एक एक विद्वान पंडित जन्मेवाळ छ। मेरे भाइयों, ई कृपा तमार नगरी छ। करतानी हम ई जो ठाणो मांडे छा, ई मंदिर बांधे छा, आपणे से नगरीर भावी भक्ते सारू भलाई वात छ, भलाई वात छ। करतानी वडा जाया रा बगेरू बजरंगबली। शेवट शेवट म भगवानेन प्रार्थना करू छू, ए प्रभु सेवालाल महाराज, ए याडी जगदंबा देवी, सेर घटे घटे म वसेवाळ याडी, हम दोन धावा विनंती प्रार्थना करा छा, सेन सद्बुद्धी द, सद्विचार द, वनेर हित वनेन कळा द। हम जे नकल नाचे नकले म फसरे छा, ओला हमनेन बचा द, बचा द, कारण ई जीवन क्षणिक छ, जीवन। सेवालालेर समो बनायो नगरी। 3.5 हातेरो तो हे नगरी, हे नगरी माई सेवालालेरो समज। ओ हम नामेती छेटी चले जाया, पछ काई, ओ नामेर विसर पड जाय, नामेर भूल जाय, पछ होत काई? आपण कचा काळ कना आवच, जना हमार विपरीत बुद्धी निर्माण वच। विपरीत बुद्धी कना निर्माण वच, हम आचे विचारेती छेटी वे जावाचा। अन काळ ओतराज वाट देखू करच। करतानी मेरे भाइयो, काळेन हम संधी न दा, चालता उठता बेसता प्रेमदास बापूर मंत्र हम ध्यानेम रखाडी चाये। करतानी आज मोको छ सवार छेनी। ए ज्योतिराम मेरा वेरी जगेनी। अन छोड दो आगाऊ कामे। मेरे भाइयो, बोलता बोलता वेळ वेगी छ, मार सामने काई बोलता बोलता चूक वेगी है। म तमारो सेवक छो, तमार देवता छो, हा, तम मन नेहमी सेवार संधी दियो, हा, म आज म तमने अपेक्षा करू छो, अन आजेरो जो कार्यक्रम म जवळपास करू छो, फक्त एक भजन बोलू छो, शेवट करू छो, वो आपण ध्यानेम रखाडी चाये, कुणसो, हा, मेरे भाइयो, ई जो भगवान म एक लारे एक भजन बोलतो तो, गाडी तारी धीरे हाकाल रे गाडीवाळा, गाडी तारी धीरे हाकाल रे गाडीवाळा। गाडी कुणा? ते हमार 3.5 हातेर गाडी। ये गाडी हम ध्यान रखाडी चाये, ध्यान। जोकेती गाडी हाकालो, मुंडेती समाळन बोलो। जोकेती गाडी हाकालो। ई गाडी कुणा कुणा मरे सही छेनी। एन मर्यादे माई रखाडो, नाते माई रखाडो, हम ओव्हरटेक करिया। प्रत्येक गाडी मर्यादा छ। गाडी उलटे मारी मोटो कर। बोला रे तो गाडी बरोबर। ए दरवाजे दिया गालो। अतरा केतो हो, मारो कार्यक्रम जवळपास हो, असो म जाहीर करू छु। तो ना तो हाक मारू रा। अन गुरु आनावे। सेवालाल महाराज, समाज, जगदंबा महाराज, भाई सब संतन। मारो कार्यक्रम जवळपास होतो, असो म जाहीर करू छू। जय सेवालाल, जय सामंत।